एक बार जमा गोड्यां का पाणी लिकड़ रह्या है। क्यों? उठ के भी पाणी पी सकै है। उठ के पाणी पी सकूं? हाँ। रै तन्नै न्यू बेरा, अच्छा भला आड़ै बहू याणी स्याणी हांडण लाग री, मैं कुकर बड़ूं भीतर, खामखा ओल्हा में दुखी, अर तू के काम आवैगी? अच्छा, ओल्हा में दुखी के मैं कोनी, अर घणे आण का दे ना राख्या कर, आज जमाना में रह रह्या होगो। बेटी मान के राखी है, बेटी मान के न रुक्का मारै, बेबे पाणी लेके दे। तो बेटी मानेगी, गाम राम का मुंह कुकर बंद करेंगे, न्यू कहेंगे लंगवाड़ा गाल में हांडे जाड़ै। क्यों, तेरा रांड कोनी, लंगवाड़ा कह देंगे, बकवास करै। कहनी है, मुंह कोनी पकड़्या जा रै स्याणी, न्यू कर अपना आप आप राख्या कर माणस, है ना? किमे बात कोनी, पाणी पी ले पहले। के बात है, टूक पाणी खाया कोनी क्या, छो मारी? ना, खा लिया मन्नै तो। मन्नै को तो स्याणा देख, दोनों तो छोरे ब्याह लिए। हैं, सारे फर्ज पूरे हो गए अपने। तो इब और के करवाओगे? इब एक तो आप हरिद्वार नै आया पहले तो। रहण दे हरिद्वार, बुढ़ापा में कड़ै। देख। बड़ा पहाड़ां पै चढ़ाओगे कि पड़ के तुड़वा लें दोनों कुल्ले। न्यू कहा करें। हाँ। सारे फर्ज पूरे हो जाए नी, गंगा सी नहाई गई। गंगा नहाए बिना के गंगा नहाए जावांगे? पहले गंगा में गोते मार आवां। मैं तो कोनी मार के ना गोते, तन्नै जाणा है ना, तो मैं ताई बाला और जांगी, उनके गैल चली जाइए। तन्नै नी जाणा नी, तो ना जा। अर मैं को ताई बालां गैल जानी, मैं तो बडणे छोरे नै ले जाऊंगी रे, बडणी बहू नै, अर अपणी घर की गाड़ी में जाऊंगी। कड़ै तो उतरूं और कड़ै बैठूं। कड़ै उतरना, चांद पे उतरेगी, बावली बात नहीं करे यार। दे न्यू कहा, रहण नहाण प्यारा हो है, बुढ़ड़िया में जागी ना ठीक रहेगी। बहू छोरा के बेरा तन्नै ले जा के ना? क्यों कोनी ले जा? न्यू जामे है। मेरा हाण का तो तू है, चाल फेर गेल्लै। हाँ, मन्नै तार दे तू ना, अपणे बस की बात कोनी। अबे तो आड़ै ताश खेल के बुढ़ले में टाइम पास कर ले। निर्भाग नहाया, ये पाप करण लाग रह्या, रोज के धुजेंगे। ओ, इसा के पाप कर दिया मन्नै? और? और पाप ए करे फिर उरे दूंगा, धर्मराज के दूंगा। धर्मराज कोनी, धर्मराज तो बड़न भी कोनी देते ना, गंगा में गोते मार्या, करे धरे वो सारे धुजेंगे। फिर एक बात, धर्मराज बड़ने कोनी दे, फिर तो उरे रहना है। उरे क्यों रहना है? भटकदा हांडेगा भूतां, भूत बन के न, और? भूत बनूंगा तो तन्नै सेधूं, और किसनै सेधूं? मन्नै क्या सेधेगा? मैं तो गंगा में गोते मारूंगी, उसे में मर जूंगी। हम उड़ै मर जी, तो गंगा कोनी उठै। हर की पैड़ियां मरूंगी, नी बेरा तन्नै, मेरे ती तो एक पंडित नै बता रखी है। के बोल्या पंडित नै? न्यू बोल्या, तू हर की पैड़ियां मरेगी। अर जदे मैं जाऊं, बहू छोरे आ रहे हैं, बहू छोरियां का घर हो गया, अर मेरे फर्ज गए उतर, मन्नै सोचूं हर की पैड़ियां पूरी हो लूं। मन्नै इसा ढंग लाग्या, वो पंडित मर लिया, जो तन्नै बतावै था। रहण दे नी। रहण दे। बकवास करे जाओ तुम तो। बकवास कोनी करता मैं, ठीक कहूं। बात नहीं, रोटी खाणी है के तन्नै? रोटी तू देगी तो खा लूंगा ना, टाल से। आदमी चाले कर रहा तू तो एक। मैं रोटी दूंगी, दो दो बहू आ री तेरै। इब तो रोटी मांग के खा सकै है। मैं बताऊं, बूढ़े की तो बीरबानी संभाल करे कर, बहू भरोसे किमे कोनी। ठीक सै तो, आज मेरे भरोसे खाइए, मैं तो या चाल लिया। कित जागी? मैं आज मेरी साथ सहेलियां के दो। मेरी बात सुन, जूता आले गाम कोन जा रे, बैठ जा, टूक घलवा दे। बडणी बहू नै कह जिका बिक जूंगी, रोटी घाल देगी, बनाण लाग रही सै। फिर रुक्का तो मार दे। मार लिए तू। अरे, इस बीरबानी का तो अच्छा पाँव उठ्या। मैं बताऊं, मेरे बिना तन्नै को गई भाई, या के सुणै है? ए बेटा, रोटी राटी घाल दो, या हर तो गई। क्या घला दूं आज, सब्जी तो है नहीं। अचार देखो। पूनम। हाँ बे। के करे बेबे? ए बे, कुछ ना, बाबू की रोटी घालूं थी, माँ तो काकी कै गई है। हाय, तू रोटी घालण लाग रही। माँ घाल देती या मेरे तै कह देती। कोई बात ना बेबे, माँ मन्नै कह गई थी, न्यू कहती तेरे बाबू नै रोटी दे दिए, अर माँ पड़ोस में गई है। क्यों, बाबू नै के मैं बिना चुपड़ी दिया करूं? इसी कोई बात ना, चुपड़ी हुई तो तन्नै दी, मन्नै दी, एक ही बात सै बेबे। वा बात तो ठीक सै। माँ कित जाण की कह थी? ए, हरिद्वार जाण की मन्नै कह थी। अच्छा। कभी तू चाल मेरी गेल्या। आए न्यू बता, मैं फिर चली जावे, मैं संभाल लेती घर नै। ए बेबे, घर नै तो संभाल लेगी, लेकिन मैं क्या अच्छी लागूंगी? अपनी साथणा गेल्या चली जाएगी माँ, बढ़िया रहेगी। या बात तो ठीक सै, न्यू कह्या करै, बड़े बूढ़े इस उम्र में ना जाओगे तो कद जाओगे? और हैं? अर यो टेम उनका घूमण का रह रहा है। जब तक माँ, मन्नै तो कोन्या टेम, मैं तो कोन जाऊँ। अर तू न्यू करिए, बाला ताई होगी, वा रोशनी आंटी होगी, और होंगी एक दो बगड़ की, उन गेल्या माँ जाया होगी। अच्छा, मैं कहूँ थी, वो नी सै, आमीन की बहू, हाँ। वा बढ़िया सूट लेके आई सै, अर न्यू कह थी मोनी के एक बार देख जाइए, अर मैं न्यू चाहूँ थी पूनम भी गेल्या चल पड़े। हाँ, या ही बात है, तो चल पड़ेंगे। बाकी तू भी ले आंदी, तू के भुंडे ले आओगी? तेरी तो पसंद मेरे ते भी बढ़िया बावली। ए, मेरी पसंद तो वो भी बढ़िया है, पर मैं न्यू कहूँ थी, एक बार जाके तो देख आऊँ, के बेरा उसकी पसंद आपां ते भी बढ़िया पावे। ए मोनिका, मैं तन्नै कहूँ थी, अपणे सूटां की तो देखी जाएगी, माँ सारी हाण दामण नै पहरे हांडे जाए। एक दो सूट माँ का ले आवें। सही कह है माँ, वो भी दामण में दुखी रह जा है। और के? ठीक है, इब सूट पहरेगी और दुनिया पहरया करे। मैं तो नू चाहूँ हूँ, मेरी माँ ने तो बेरा ना मैं के पहरा दूँ और के उढ़ा दूँ। बेबे, चाहवां तो हम भी, पर माँ मानै तो कोनी, माँ की तो वाही बात है। हे, मैं के करूंगी, मेरा बहू रही अपना। बेरा के सै, माँ आपां ने हाथां पर राखै, छोरी कोन्या ने। और मैं भी नू सोचूं, हम सासू समझ के क्यों रहवें, हम भी माँ मान के रहवेंगी। हे, माँ तो नू कहे, मेरी तो तामे बहू और तामे छोरी, हैं? लाड इतना करे, के करे? और बे तू कह तो है, आमीन की बहू धोरै जाण की, देखिए, वो की सासू रोशनी इसी है, कदे वो अपने और गल में घल जाए ना। ये सही कह सै, वो भी ताक झांक करती रहे, कदे मेरी बहू धोरै कोई बैठ जा। और के? बता, लड़ाई उनकी गोळ दे हमने सै। बताओ, उनका आप उनकी सासू बुआ की ना बनती, तो बेबे इसमें म्हारी के गलती है? ले बे, हम तो आपस में भाई बोल रहे हैं, सुथरी ढाल रहे हैं, लेकिन वा बेरा है। बूढ़िया का समझ में कोनी आवे, एक म्हारी माँ बेरा ना क्यूकर बढ़िया मिल गई, ना तो इन बूढ़िया का दिमाग है ना गोड्डे में रहा करे। ए जे उसने बहू ने बेटी मान कर रखा है, तो बेटी क्यों कोनी मानेगी? अपनी सासू बढ़िया है बावली, आपां ने बेटी मान कर रखा है, ज्यां में रे आपां सुरग में है। चल कोई बात ना, ठीक सै, या तू रोटी घाल, मैं ही घाल दूंगी, रहण दे, तू जा आराम कर लिए। ठीक है बे, तू घाल दिए। इसी इसी जिठानी तो सब ने मिल जा। मन्नै कहूँ था, उसके परचून आला के रुपये भी घणे हो रहे हैं। 12,000 रुपये बतावै था, और 10 मांगे इबकी बार कम तै कम। नू कहा, हर बार तू 2-4 हजार दे के ना रुक जा है। फिर आप किसी बात करण लाग रहे हो? मैं के कमाऊं सूं जो आप मेरे ते बताओ हो? अरे तनख्वाह तो थारे हाथ में ल्याके दूं हूँ मैं। तो मेरे हाथ में 10,000 रुपये आवे है, फालतू कोनी आंदी। तो के करूँ स्याणी मैं, मन्ने तो मैनेजर तै कही भी थी, तनख्वाह बढ़वा दे मेरी, तनख्वाह बढ़वा दे। नू कहे बोले साल गेल बधेगी, नू थोड़ी एक काम करो आप, जेठ जी ने कह दो, वे कर देंगे। बात तो तू ठीक कह स्याणी, पर ये भाई का भी घर लाग रहा है, शर्म सी आवे है नू। हालांकि मेरा ब्याह पहला हो गया था, तो नू थोड़ी ना वो सारे। फिर एक बात बताओ, घर का खर्चा तो बाटे बटेगा, नू तो है नी, एक जना खावे है, इब आप एकली जिम्मेवारी क्यूकर संभालोगे? और मन्ने तो नू कही थी, कितनी गर्मी होने लग रही है, एक एसी लगवा दो। देखो, करूँगा भाई तै बात, जै मान गया तो, बाकी एसी की 2 महीने और डट जा तू, के जरूरी सै यार इब एसी? 2 महीने में तो मर लूंगी मैं। वो तो हम भी तो जी रहे हैं यार, तेरे पे घर में पंखा तले ना रहा जांदा, मैं उड़ै गाम में काम करूँ हूँ। तम रह लोगे पंखे में, मैं कोनी रहा। स्याणी, मैं किमे कह दूंगा, फिर तू नू कहेगी, मेरे तो पिछली बात मारन लग गया तू। जब तन्ने ब्याह के ल्याए, थारा पंखा भी ना चाल्या करदा, एक फर्राटा धरया रहा करदा। किसी बात करण लाग रहे हो? वहाँ की बात अलग थी। और एक बात बताओ, आप ए ना करोगे मेरी खातर, तो कौन करेगा? या तो बात सै, ठाट आ गई तने, या बात सै। तो फिर मेरा लोग कमावै नी है? चल ठीक सै, लगवा दूंगा, पर फिर अगला महीना, 2 महीने नहीं बोलेगी मन्ने एसी लगवाए पाछे? 2 महीने पाछे गर्मी चली जाएगी। अरे इब गर्मी देखो कितनी होने लाग रही है, पसीने देखो क्यूकर आण लाग रहे हैं मेरे। चल ठीक सै, लगवा दूंगा। माँ तै रोटी दी है के नहीं? दे दी थी। और मैं नू कहूँ थी, हाँ। माँ के सूट भी ल्याई थी मैं, उसके भी रुपये देने हैं। मतलब तम मन्ने जीण दोगे के नहीं? एक आदमी कड़ता मन्ने के कर दिया? मैं अपने थोड़ी ल्याई हूँ, माँ के ल्याई, दामण में दुखी हो रही थी। अरे तू रुक जांदी, 2 महीने और रुक जाओ यार, तम मेरा क्यों, गरीब आदमी कड़े ताईं घेटी बोचेगा अपनी, नू बता दे ना मेरे ते। ज्यादा कोनी, 2000 रुपए के सूट सै। उतरा वाला हो जा। अरे 400-400 रुपया के खूब आवे रेडिया पे, वे ले लो रे। वे 2 दिन चाले हैं, तीसरे दिन खुसट जा है। या 150 रुपया की पजामी दुआ रखी है, तन्ने दुआई थी, ठीक सै, 6 महीने हो गए, इब ताईं ना पाटी या। ओढ़ण पहरण का देख्या करो थोड़ा ढंग सा। ये 2000 रुपए दोगे या नहीं दोगे? इब कोनी यार, इस महीने नाट भी जाइयो जना नु का टोकिए भी ना भाई, अपना आप दे आऊंगा मैं। पागल हो रहे हो, राह चालती ने टोके है वे। तो मन्ने नू कहना, मेरा खसम ने टोक, मन्ने क्यों टोके है? फिर सूट तो मन्ने लिए थे, खसम ने के सूट लिए थे? हाँ, तो मेरा नाम चालेगा, अड़े तेरा नाम ना चाले। मेरे ते दोगे रुपये जब ही तो दूंगी। तू मन्ने लगदा कोनी तू 12 पढ़ रही, सही बताऊं। थारे घर क्यां झूठ बोल के ना रिश्ता करया, सही बताऊं। हाँ, हाँ। मार्कशीट दिखाऊं? मार्कशीट दिखाऊं, बेरा ना के दाने बेच के पास हो रही है। अरे नू देख ले, मर्द आदमी दुखी हो रहा, औरत सहारा बन के खड़ी होया करे। और तू तो मेरे सिर पे तांडव करन लाग रही है। लगवा दे मन्ने भी रोहतक में, मैं भी चाल पड़ूंगी गेल्या। ना, ना, बावला थोड़ी सूं मैं, जो तेरी कमाई तै घर चलवाऊंगा। वाह। मानना चाहिए। मतलब लुगाई की कमाई भी कोनी चाहिए, लुगाई ने ताने भी दिए जावे। और तो फिर ब्याह का आ रही है तू मेरे, तेरा लाइसेंस तो मेरे हाथ में है, तन्ने धमकाऊंगा मैं और किसने ब्याह का आ रही हूँ, भाज के कोनी आ रही। बोल इब। ठीक सै, कह ले भाई, बात सै, दो सुननी पड़या करे, किसे ने नू दिख जाए ना। तो मेरा आगे जिक्रा मत करया करो, ना मैं कमांदी, ना मैं खर्च करती। तेरी माँ के सूट ले आई थी, दे तो दे दिए, ना उन सूटां ने उल्टे बगा के आऊंगी फिर। अच्छा, इब तन्ने तेरी माँ भी कहन लागी है? तो के करूं? इसको को दिन तो उन्हें कत्ती बोल्या, मेरी माँ जे ये सूट मैं अपने लिए आती ना, तेरा माथा में थोड़ी पड़ जाती। अरे मैं थमने दुआ के ल्याऊं ने, अरे मेरे नू देखे ने 6 महीने हो गए इस लवर ने। मन्ने देखे ने साल भर होगी साड़ी ने, मन्ने कही अब ताई। ओ भाई, थारा यो मेरा पै गरीब पंडा यो ना छूटे, ठीक सै, दे दूंगा मैं उसके तो रुपये, लुगाई तो ओढ़ण पहरण की होया करे, लोग तो ना कहोगे किस तक होएगी। ठीक सै भाई, कह लियो, थमने खून पीणा मेरा। खून में भी क्वालिटी होणी चाहिए। खिंडा के जा रहे सारा की, मैं बेरा ना कित खो री है। आ ली, इबे भी क्यों आवै थी? के हो गया? नहीं के, कौन देखेगा इन्हें? देखूं तो मैं गी, पर तू भी देख लेंदा जब तू आ रहा, जब का फावड़े के लग कर देंदा एक ने, अर मैं ठा के गेर आंदी। मैं देखूंगा तो फिर तेरी जरूरत क्यां की है फिर? के बात है, देखण ने लुगाई का सारा बंद रहा है, थोड़ा घणा आदमी कर लेगा तो क्या आफत आ जाएगी? चाला पाट दिया तन्ने तो कती लुगाई। इब घर के काम भी मैं करूंगा, बाहर के भी मैं करूं, फिर तू क्यां ती ला रखी है? क्यां खातर है? मैं काम में खातर ले रखी हूँ, कर लेगा तो के तेरे पे जोर पड़ जाएगा? यो भी तो काम में है। अरे यो को तेरा नी को मेरा नी, तो अपणा साझा काम है। फिर बाहर के तू कर लिया कर, जुकर मैं करूं फिर। अच्छा, तो तू घर के करके दिखा ना, तड़के 4 बजे उठ के लागूं, रात ना 12 बजे पड़ूं। तेरे गेला 4 बजे उठ के मैं भी पाणी लाण जाऊं। तो क्या हो गया पाणी लावे तो? लुगाई ने बेरा घर में कितने काम हो, 70 काम होवे है। नूना उतरा बाबू सारा दिन ओ कब गुड़गुड़ाए जावे है, नूना माँ, कितने काम करूं बेरा तने। अरे तू भी थोड़ा बहुत मेरा हाथ बटवाया कर। घणी बहस ना करे, मैं डांगरां लेण जाऊं, ठीक है, और इन्हें साफ करे पाइए। देख, ऑर्डर तो नू मारा है, तो कड़े का मंत्री लाग रहा हो। खा ली इस लोग ने तो, इसका तो माड़ा हा भी मोह नहीं अपनी लुगाई में। मन्ने तो ये गोबरे, बस के करूं, संगवाऊं ले, झाड़ू भी बेरा ना कड़े गई। देखो रे के छापा लाग्या है, और उस माणस ने 20 बार कहा आया। हाँ, कड़े गली में हांडै है। मैं तो गली में हांडूं, ले कोई बात कोनी, तो किसने गाल दुपट देण ला रही है? मैं उस सरपंच के छोरे रोऊं सूं। रे बावली, गाल कौन दिया करे है? सरपंच आरो भी गाम का मालिक है। और उसको आरती करूं उसकी, बारणा आगे ढेर ला दिया ईंटां का यू। ईंटां ढेर ला है ना, तो ये काम सराई होंगी, गाम का काम तो होण लग रहा है। ओहो, गाम का तेरा महल बनवांदा हो, केरा मन तो दिखो हो, किसी ला रही है चेजी। अच्छा, यू स्वाड़ कमरा बनवाओगा के? अरे मेरा महल ना छोड़, न्यू बता, गाल बनेगी तो अपना काम आओगी, और जो को प्रेस में कमरा बनेगा तो अपना काम आओगा। सरपंच की मैं बड़ के बैठेगा। अच्छा, प्रेस बनेगी, प्लाट प्रेस खातर छोड़ रखा के? मोल ले लिया के सरपंच ने फिर वो इथाई बनाने खातर? सरपंच मोल कोन लिया करे, तो? ठीक है, गाम साझली चीज है, उसमें किमें बना लो। हाँ, गाम साझली भी हमारे प्लाट में गाम साझली होगी। अरे चीर कर रखा है इस प्लाट में। तेरा प्लाट में कोनी बनांदा, न्यू के पागल सा हो, बावली तो मेरे प्लाट में ईंट क्यों गेरी? हे भगवान, इन बीरबानियां गेल कौन घुला है? मेरी बात तो सुणदी कोनी तू। प्लाट का सारा ला रखी है, जाड़ ती ला दे तो गाल रुंदा थी। गाल मेरा तो सारा घर रुक रहा है, राम भरोसे थोड़ा लगता पानी आ जे, डांगर ती काटण जगह नहीं रहंदी, बालक ने खेलण की जगह नहीं रहंदी, क्या करूं मैं? तो इब तो बतेरा राह पड़्या है, चाहे अड़ो लंगार काट ले जा तू। देख शाणा, मेरी बात सुन ले। हाँ। चाहे तू सरपंच का जाइए, हाँ। और नी मैं जाऊंगी, फिर नुका गावड़ा कड़ा जाके उलाना दिया मेरी से। बात सुन, तेरा का हाथ जोड़ू हूँ, बीरबानी के बैठन जोगा छोड़ दे, तो ना जाइए, मैं चला जाऊंगा। ठीक है, चला जाइए। ठीक है, चला और ये 2 दिन में ईंट नहीं पानी चाहिए। और न्यू बता, तू सवेरे लगड़े गई, गई कड़ थी? मैं तो सत्संग में जा रही थी। सत्संग में जा, हर आड़ा आ गई, ये प्रवचन सुना, सत्संग की एक आधी बात मन्ने ही बता दिया यार आगे। तन्ने बताण ला रही नी, सरपंच का घरां जाए, यार ईंट ठुआ दिया बाहर आगे। मन्ने बेरा है, सरपंच में जाए, उड़े जाए, सत्संग में जाए, के करो तम, चुगली करो हो? तू काम कर ले, रोटी खाई है के? नहीं खाई तो जाके खा ले। रोटी खुआए गई थी, हैं? रुक्के मारदा रह गया, मार के पसवाड़ा, वाह गई रे, वाह गई। क्यों? बुड़की तोड़ के दूंगी तेरे मुंह में। क्या खा नहीं सकदा? दो दो बहू आरी घलवा के खा लिया करे। क्यां की बाट देखा करे मेरी? बीरबानी का सहारा क्यों है? बीरबानी का सहारा ही, सारी उम्र मैं घाल के दे जाऊंगी कितने? मेरी बात सुन, यो जीवन तो तेरा हो लिया, सारी उम्र तने संभालना पड़ूंगा। अगले जीवन में देख लिए कोई और पासा बदल लिए। ये भगवान, तेरे तो पैंडा छूटेगा, कोन छूटा? मेरे तो पैंडा क्यों छुटवावा है? देख, गोला गेर घाल लिया। अच्छा, मैं घरां कोनी आऊंगा, घर कोनी पावा मने, डट जा तू। मेरे ससुरे टिंगर ते न्यू कही थी, खात मिलण ला रहा, खात लिया, उड़क हो गया ने, बेरा कड़ा अल्लाह दोष कर दे हंड ने। दो जा मेरा अंड ने एक ही बड़ सरका कोनी, दोनों एक से। राम राम ताऊ। राम राम भाई, राम राम। ठीक है। हाँ, ठीक ठाक, तेरी सुना। ठीक सै, के करै था? के करूँ था भाई, इब के किमें करण की। कसूती गर्मी करा रखी ताऊ तन्ने तो। गर्मी तो भाई होवेगी, ओ कहा अगर बोले गर्मी में ना गर्मी लागे तो गर्म पणा के हो सै, सर्दी में ना सर्दी लागे तो सर्द पणा के हो सै। अर भाई करद काट के ना गेरे तो करद पणा के हो है। और जती बीर न सती मर्द छोड़ दे गिर जा तो मर्द पणा के हो है। ये बात थारा समझ में तो आओ कोनी, काना पर को जा है। मेरे ससुरे किमें सीख लिया करो, किताबां के कीड़े बन रहे हो। ले फिर एक 500 रुपये दे देता, बाजार में जाया हूँ। 500 रुपये दे दूँ, तना तमाखू ले आओगा, के करेगा? मैं ले आऊंगा। हाँ, तो रिजल्ट वाला के रहा, न्यू तो बता। हाँ, हो गए थे पास, सही आ रहे थे नंबर। अच्छा, फिर तन्ने मीठा मुंह करवाना चाहिए ताऊ का। खवा, चमचम खुआ देंगे सांझ में, तू क्या नवा? ओ, खा ली चमचम मेरे से, थारा चमचम बरगा मुंह सै, नहाया सै कि नहीं आज? नहाऊंगा ही बस। क्यों, इब क्यों नहाओगा? तो उठ के नहीं आया। सुत्या उठ के 11 बजे थारी आँख खुले। ले बाबू पानी। ले बेटा। चा पीवा के रहा? ना, ना, ड्यू मंगवा दे बल्कि। ड्यू मंगवा दे, ड्यू डा सै कोई नहीं, पानी पीना हो तो भाई गिलास और मंगा दूंगा। अब बेटा वो के नाम से कड़ा जा रहा है? कौन बाबू, आपका बेटा? हाँ, और कौन भाई, वो तेरी माँ का तो मन्ने बेरा है, वो तो हल्ला दोष कर दिया हांडा है। बाबू, वो तो डांगरां ने पानी प्याण जा रहा है। आए माता, ताता पानी कर देना। हैं? ले बेटा, ताता पानी नहीं, गर्मी हो रही है, ठंडा तो नहा ले। कोई काम था बाबू? हाँ बेटा, काम तो था ही। मन्ने बता दे बाबू, के काम था? बेटा, खात की कहूँ था, रो छोरा मेरी सुनाई नहीं करता, करूँ तो करूँ के? कोई ना बाबू, मैं कह दूंगी अर ले आओगा। कह दिए भाई, मेरी बात सुनी, इब तो खात यो मिल जाएगा, और पाछा है ना, सो परसा दे भी कोनी मिलते, हांडे जाओ कट्टे ठाए, कोई कोनी बुझता ने। वो देख धर्मक है, एक रेहड़ी ठोक ले, और अपने आके कह दिया, बोले, हम तो मोल ले आए, हमने के बेरा कोनी से, हम आंदे था। जिनकी सुपारिश है, वो सवेरे 4 बजे जाए खड़े हो जाए हैं, अपने लिया हुआ है। म्हारे सुत्ते उठे 10 बजे, कौन खाद देगा? और बेटा नू को था कि मैं कढ़ी कढ़ी बना रखे तो रोटी घाल दे, खा लेगा। कोई ना बाबू, ले आऊँ हूँ रोटी। के साग बना भाई? साग तो भिंडी की सब्जी बना रखी। बेटा, मैं 50 रुपए के लिए कढ़ी बना लिया करो, रायता बना लिया करो, दाल बना लिया, अरे भिंडी बाई का घर से सिद्ध है। बाबू, आज लासी कोनी थी, जै मारे मैंने भिंडी बना दी, कल बना दूंगी कढ़ी। ठीक सै भाई, कोई ना, ले कर ले काम। ठीक सै बाबू। ले बेटा, दे दे 500 रुपए, मैंने जान दे बाजार में। तेरा भी करड़ा काम है, मैं तो भूल भाल गया। तेरी सुई आड़े डट रही है इतनी। आड़े डट रही है, 500। 500 रुपये क्यों, आड़ा तोता बांधेगा था, 500 रुपये दे। मेरी बात सुन, 500-500 कोई नहीं। तने मेरा 3000 रुपये मिला है, उन मेरा तमाकू पूरे को पट देना, मेरे ससुरे। फिर ये फोन दे देना, बेच के आऊंगा। फोन बेच के आवा, तने बेरा है। तेरी ताई ले आई थी चूची दवाई, फोन कोनी दूं। ला पैसे दे, 500 रुपये जान दे मैंने तो। हाँ, जिस पीछे दे 500। पैंट लाऊंगा। कुआ पैंट ले आवे, कुआ पजामा ले आवे, के बात, या पैंट पहन रही इतनी को जाली, के बात, तो वो मिस्त्रिया काम कर रहा है, प्लास पे सुझा ले रही है। दे चप्पल भी कोनी, देख ये मैं ठा के पहन रहा हूँ, ये देख मेरे आते भी कोनी पाम पूरी। किसकी है चप्पल? ये धरी थी, पहन ली मैंने तो। अच्छा रहा। ला 500 रुपये दे, जान दे, मन्ने देर ना करवावे। नु कर, तू जा, साइड दे, खड़ा हो। अच्छा। हाँ। ले 500 दे, लेके जाऊंगा। और लेके जागा, तेरे, हाँ, अपन तो कोनी। इब देने कोनी देने? के मतलब है रे, मेरे नु धक्का कर रहा, मैं चले जाऊं, उठिए बैठे रहो तुवाड़े। जाऊं ए, बढ़िया, इसका डंडे मारिए थोड़ी बार पाछे, खड़ा करी नर दे। दावली दे। के दे? 500। ना, मैं तो जाऊं, तू बैठा रहो। जा फिर, चल, मैं भी लेटू अपना। अरे मानू हूँ तेरी बात भाई, पर तेरे कहने ते मैं 10 बार चुक्या हूँ यार। एक किल्टा था मेरे नाम है, नू का नू धकवा दिया तने सट्टा में। भाई, इस तक मेरी गुंजाइश कोनी, ठीक सै, घर तक कढवाओगा तू। पहले घर में मने डर के बड़ना पड़े है, कित्ते का ना छोड़्या तने मैं। तू बावली बात ना करे भाई, अर मेरा नंबर भी काट दे बेशक तै, ब्लैक लिस्ट में गेर दे, मन्ने इसी भाईचारा की जरूरत ना है। अच्छा ठीक है, मैं फिर करूँगा। के बात होगी? कुछ ना, घर का वो कर लिया के काम, आड़ा आगी तू? घर का तो काम होता रहेगा। किससे बात करो थे? वो दोस्त था मेरा। फिर ये जबान तुतलावे क्यों है? ना, वो किमे कोनी, थोड़ी सी सर चकराव था, गर्मी हो रही है ना। फिर गोली ले लेते, नींबू पानी बना दूँ? हाँ, बना दिए थोड़ी देर में। थोड़ी देर एकला हा बैठना चाहूँ था मैं, मन हाँ उतावला हो रहा था मेरा। मन्ने आप ठीक कोनी लागते। ना, इसी कोई बात कोनी। फिर हाथ कांपे क्यों है? ठीक सूं मैं। जो भी बात हो ना, बता दो। मैं आपके ब्याह का आ रही हूँ, मेरे ते नहीं बताओगे तो किस ते बताओगे? बताओ मन्ने। सुनो हो। मेरे पे ना एक घणी बड़ी गलती होगी मेरे पे। गलती? हाँ, और जिसकी कोई माफी कोनी। बाबू ने एक किल्ला नाम करवा रखा था मेरे, और वो मैं सट्टा में हार गया। अरे नू सोचूं कि घरां के मुंह लेके बड़ूं मैं। आपने इतनी बड़ी गलती कर दी और आपने सोची भी कोन्या इसका रिजल्ट के होएगा, आपने सोची भी कोन्या। के बताऊं स्याणी मैं, लालच आ गया था मेरे मन में। मैंने नू सोची थी थारी सारे के सपने पूरे कर दूंगा मैं, अगर सट्टा में जीत जाऊं तो। वाह, तने बेरा है, यो सट्टेबाजी है ना, घर ने बर्बाद कर दिया करे। के करूँ मैं? मन्ने तो बस मरणा दिखे है और कुछ नहीं सूझ रहा मन्ने। किसी बात कर रहे हो? मरना दिखे? जे यो कदम ठा लिया ना, बहुत बड़ी गलती हो जाएगी। और तन्ने सोचा है, तेरे बिना मेरा क्या होएगा? तो जीण की वजह भी तो कोनी ना फिर कोई। कोई दिक्कत कोनी, न्यू कह्या करे, गलती सब पे होया करे। तो इस गलती की कोई माफी कोन्या। आज के टाइम पे जमीन का छोटा सा टुकड़ा कोनी लिया जाता, और मन्ने रोड के लागदा एक किल्ला धका दिया। तो हर चीज का एक समाधान होया करे। और आप खुद कहो हो, बाबू के और भी किल्ले हैं, क्यों ना जो म्हारे बाटे में आवे हैं, उन्हें बेच के कर्जा चुका देंगे। किसे भी हाल में नहीं हो सकता यो। कोनी देवै। क्यों बाबू? कोनी हो सकता? कोनी देवै बाबू। बाबू का गुस्सा बेरा कोनी तन्ने। ठीक सै। गुस्सा आपकी जान तै बढ़के हो गया? तू ही भाई है स्याणी। ठीक सै, मैं जाणू बाबू ने। मन्ने कुछ नहीं बेरा, मन्ने आप चाहिए हो। चाहे इसमें किल्ले डिगे और चाहे घर डिगे, और उस खातर ना मेरे धोरे एक प्लान है, जब तू मेरा साथ दे दे। मैं तेरे गेल हूँ स्याणी, मैं एक बार गलती कर चुका हूँ, बार बार ना करूँ। मेरी बात सुन। ठीक सै, तन्ने यो काम करना पड़ेगा, सारी मुसीबत का हल निकल जाएगा। पर यो थोड़ा गलत नहीं हो गया? कुछ गलत कोन्या, फिलहाल हमने अपनी सोचनी है। स्याणी, एक गलती तो होगी मेरे पे, और दूसरी नहीं करना चाहता मैं। गलती कोन्या, यो समाधान है। चल, ठीक है। मैं कहण लाग रही हूँ ना, उस ढाल कर ले। मेरा मन तो कोनी मानदा, बाकी तू कह है तो यो ही रास्ता दिखे मन्ने। तेरे गेल हूँ मैं। मन ने मना ले, आई बात समझ में? फिलहाल हमने अपनी सोचनी है कि हम उस मुसीबत तै क्यूकर लिकड़ेंगे, और इसके अलावा ना कोई समाधान कोनी। ठीक है स्याणी, मैं तेरे गेल हूँ। सो गए के? स्याणा, हे भगवान, सारा दिन घोड़े बेच के सुत्या रह है। तो और के, तू मेरे पे अड़ जुड़वाओगी? के बात, आसंग कोनी? आसंग न के बिगड़ रहा मेरा, बस थोड़ी नींद सी आ रही थी ज्यादा, और कत होए जा है। मन्ने कुछ ना, हाँ। मैं तो हरिद्वार जाके आऊँ हूँ। हाँ, तन्ने तो एक बार मुंह तै काढ दी ना, वो बात पक्की करनी है। मैं तो गंगा नहा के आऊंगी, तन्ने तो नहाना कोनी। तन्ने कही थी, कितने न्योरे काढ़े थे, मैं चाल पड़, चाल पड़। एक बात बता तू। हाँ। पाप धोण तू हरिद्वार चाल पड़ी, पाप करया ही क्यों करे? मैं करदी कोनी, देख के उल्टी बात करण लाग रहा। पाप कौन से करे मन्ने? पाप तो तन्ने कर राखे है। मन्ने कर राखे? सवेरे लागा सांपां के मूंड फोड़न खातर, सांझ तक फोड़े जाओ, पापे हो है वो। एक बात बताऊं, सांपां के मूंड फोड़ो तो थारा पेट भी भरया है, गले गले धर्म भी तो करया। मन्ने तो कीड़ी भी कोनी मारी आज तक। फिर क्यों जा तू? पहले मेरा जी हाँ कोनी मानदा ने, रहण दे। हो रही हरिद्वार, अपना घर आए है सब किमे। के स्याणा बालकां ज्यू लाग जो हो। क्यां तै जा आऊंगी, एक तो राजी होया करे। ले मेरे पर तो कोनी जा जांदा, तू चली जा। बता, तेरे बेचैनी होगी जाण तै पहला ही। के स्याणी, मान्या कर बात ने, कि मैं कोनी धरया ना, अपना घर भला हो सै। एक बात सै स्याणा, आप तो जमा बालकां वाले काम करण लाग जो हो। मन्ने देख इब कह दिया, नहीं तो मैं जाऊंगी। इस तरह की हरकत ना करो। अर ले मन्ने रुपये दे दे थोड़े बहुत, सो बात हो, कसर मसर रह जाए। रुपये? हाँ। काल तो 5000 रुपये तेरे दिए थे, मैं हिसाब बैंक में ला रहा हूँ, रोज के रोज तन्ने चेक काट काट दे जाऊंगा। चेक कोनी मांगदी, 5000 में के बेरा, न्यू सोचूं एक कुर्ता तेरे खातर ले आऊंगी, के मैं बहुआं की चूड़ी चाड़ी ले रहने दे, हरिद्वार तै कुर्ता ल्याणा, मैं तो आड़े बनिए के तै ले आऊंगा। बनिए के तै सिमाओगे, पीसे लगाओगे, मोड़ तै सिमा सिमा ले आऊंगी मेरी पसंद का। ओड़े इसे मोटे मोटे टाके मारे, 2 दिन में खुल जाए और राम राम तो लिख दे उसके ऊपर, और किमे कोनी ना, रहने दे। ठीक सै तो दाऊ सर रही है। मोनिका, ए मोनिका। हाँ माँ। न्यू है बेटा, मैं तो हरिद्वार जाके आऊँ हूँ और 5-7 दिन लागेंगे मन्ने, और रोटी राटियां का तेरे बाबू का जाऊँ ध्यान रखियो, ठीक सै नी? ना माँ, बेफिक्र रह, बाबू का ध्यान तो मैं बढ़िया ढाल रखूंगी। हाँ, न्यू है नी, क्यों तन्ने बेरा है, बिना कही तो रोटी खावे कोनी यू, इन्हें तो बालक ज्यू बुला बुला के ल्याणा पड़े है। हाँ माँ। इतनी फिक्र करे है तो फिर अपना घर आए रह जाए। माँ, तन्ने खा ली रोटी? हाँ, मन्ने तो खा ली बेटा। देख ले, एक बार भी इसा आदमी है न्यू नी कहेगा चली जा, अरे टाल कर दे, टाल कर दे। और घणी बार बैठी रहूं तो घणी बार मेरा दिमाग खराब करेगा। दाऊ रहिए, नहा धोई कर लिए, रोटी टाइम पर खा लिए। हाँ। आराम तै जाइए और बढ़िया ढाल घूम के आइए। ना, ठीक सै बेटा। बैग तो ढंग का ले ले, इसा लाग रहा पोलू प्या हुआ है। लिया तो इसा ही ठीक सै, न्यू एक तो मैल कोनी दिखे इसमें, और फिर यू छोटनी बहू का था, मैं इसे में हरिद्वार जाओ, इन्हें भी धो जाइए। हाँ, इसके भी पाप धो ल्याऊं, तेरे नाम के भी 100 गोते मार के आऊंगी। ना, मेरे नाम ठीक ना सै। मारिए गोता, मैं तो आड़े ठीक सूं, पापी पड़्या रहूंगा। बाबू, चाय बना ले आऊं? ए बेटी, चाय ना तो रहने दे, our new कर रोटी खा लिया, भूख लाग रही है, खा लूंगा। बाबू, ले आऊं हूँ रोटी घाल के, दाल बना रखी है, खा लोगे? ए बेटा, दाल तो मैं राजी होए खाऊंगा, उसमें थोड़ा नींबू निचोड़ दिए, खटास सा स्वाद लग गई। हाँ बाबू, सही कहे, नींबू ही निचोड़ के ल्याऊंगी। बाकी नू बताओ, और किम बनाणा हो वो बता दो, आज तो सारी ख्वाहिश पूरी करूंगी। सारी ख्वाहिश? क्यां तै बेटा, आज इसा के है? बाबू, भूल गए, मेरी माँ हरिद्वार जा रही है। हाँ, हरिद्वार तो जा रही है भाई। जब मन मानै उसकी एक मनोकामना भी पूरी होगी, कितनी बढ़िया बात हो जाएगी। हाँ, ठीक है बेटा, ले अच्छी बात ना बेटा, मन तो न्यू कर दाल ही ल्या अर रोटी खा लूँ मैं। ठीक सै। और तो किमे खायोड़ा सिद्ध है, चिकना तो खा ही नहीं सकते। रे बालको, रोटी राटी ल्याओ हो के नी? एक जोटा बाट देखदा ना मन्नै तो भाई। लिया बेटा। हाँ, ले बाबू। के बात है, इसा करड़ा क्यों हो रहा है? खा ले रोटी। ना बाबू, मैं तो खा आया था, तू खा ले। और किमें चाहिए हो तो बता दिए। अरे पाणी का गिलास तो ले आवा, मन्नै कहा था खा ले, बाबू बेटा दोनों खा ले इकट्ठे। ना बाबू, तू ही खा ले। जा, जूते काढ ले। मन्नै भूख कोन्या बाबू, ना तो मैं खा ल्यूं। अरे वो थारी बुढ़िया नै इब्बे खुआ दी, अर उठ के आया था। ए मेरे यार, थारे आली उम्र में हमने छकण का कोई था, मैंने को। ठीक सै भाई, पाणी का गिलास ल्या दे। हाँ, ल्याऊँ बाबू। ले बाबू, खा ले रोटी। तावळा ले आइए रे। छोरा के मेरे नी के हो रहा है कि मैं हावळ तावळ में लग गया। इधर तो कद्दे भी ना करया करे यो। चलो पवन, बालक सै, सौ काम होंगे, खेत का, क्यार का, कितनी चिंता रहे। एक बात तो पवन, किम्मे भी कह, दोनों भाइयां में देख कितना फर्क सै। छोटना छोरा आगा आगा हांडे जा, बाबू यो खा ले, बाबू तेरे खातर यो ल्या दूं, बाबू पाणी मैं घाल दूंगा, पाणी घाल के ना नहाइए, बाल्टी भी कोन ठाण दे। बाबू! बाबू! क्या हो गया? क्या हो गया बाबू? बाबू! बाबू! क्या हो गया? क्या कर दिया इसके? हमने क्या कर दिया? क्या हो गया बाबू? ये फेर कर ले पहला बाबू नै, ठा ले नै हॉस्पिटल ले चल। हॉस्पिटल ले जाण का कोई फायदा कोन्या, हो लिया यो तै। बाबू। क्यों? बाबू। बाबू। मार दिया होगा इब, एक संभाल नहीं करी गई।